जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग पीएससी भर्ती म कथित गड़बड़ी ल लेके आज भारतीय जनता युवा मोर्चा कोति ले राजधानी रईपुर म मुख्यमंत्री निवास के घेराव करे के करिन प्रयास। प्रदर्शन म पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव, राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, भाजयुमो के राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या, प्रदेश अध्यक्ष रवि भगत के संगे संग बड़ संख्या म पार्टी कार्यकर्ता शामिल होइन। घर बइठे प्रमाण पत्र अउ जरूरी दस्तावेज बनवाए बर चलाए जात मुख्यमंत्री मितान योजना प्रदेश के जम्मो 44 नगर पालिका मन म लागू करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन गौरेला पेंड्रा मरवाही जिला के दौरा के बेरा करीबन 45 करोड़ रुपया के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। आज विश्व सिकल सेल दिवस हरय। ये मौका म अंबिकापुर मेडिकल अस्पताल म एक कार्यक्रम राखे गिस, जेमा स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव शामिल होइन। स्वास्थ्य मंत्री ह लोगन ले बिहाव के पहिली सिकल सेल के जांच कराए बर किहिन, जेखर ले होवइया लइका के समय रहत बने इलाज कराए जा सकय। छत्तीसगढ़ म पत्रकारिता के जनक अउ साहित्यकार पंडित माधवराव सप्रे के आज 192 जयंती हरय। ये मौका म पेंड्रा म जिला प्रशासन के मदद ले श्रीकांत वर्मा पीठ बिलासपुर कोति ले व्याख्यान अउ विचार गोष्ठी राखे गिस। खाद्य अउ औषधि प्रशासन विभाग ह केहे हे कि रकम लेके फूड सेफ्टी मित्र बनाए अउ हर एक महीना वेतन दे संबंधी सोशल मीडिया म प्रसारित विज्ञापन गलत हे। कोरबा म आज ट्रांसपोर्ट नगर के निगम कॉम्प्लेक्स म आगी लगे ले एक माईलोगिन समेत तीन झन के दम घुटे ले मौत होगे, उहें कतकोन झन घायल होगे हे, जेन मन ल इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य म पड़त भीषण गर्मी अउ बरसा म होवत अबेर ल देखत अधिकारी मन ल जरूरी निर्देश दीन हे। ओमन किहीन कि लू अउ गर्मी ले बचाव के व्यवस्था करे के संगे संग अस्पताल अउ नगरीय निकाय म घलो जरूरी व्यवस्था करे जाय। ये तो रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।